कृष्णचंद्र जन्म ही माता देवकी गर्भर देवकी की जिते बेले अन्य अत्याचार कर बसुला कंस निजे गोलक बिहारी विष्णु चिंता कले आ देवकी कष्ट के नहीं सही करी अष्टम गर्भरे भगवान श्री कृष्ण जन्म इटा तो श्री कृष्णचंद्र हां हां मुई से ही कृष्णचंद्र गुमाई कृष्णंकर पाद पद्म के ध्याई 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 ऋषि गुणी माने नहीं पाई पाले स्वयं हर ब्रह्मा नहीं पाई पाले आज एते राते भगवान हम घर के आसबे केनता केले तुमर केडे बड़ भाग्य गुमाई ए शुक्रवार के निको बोले देखो आमर हिंदू धर्म रे 33 कोटी देवता अछि आउ हिंदू धर्म रे सर्वश्रेष्ठ पुराण होछि जे भागवत भागवत पांचटा पुराण पढ़ब जहाँ भागवतर पदे पृष्ठ पढ़ब गोटे धाड़ी पड़ले जदि स्वयं नारायण मोर घर के आसी छन बोले आज भागवतर कथा टपिला के पचरा आज भागवत काली जेबा ए कला कान्हो आगो कला कान्हो कला बरन सते इ गोपपुर आगो गोपपुर रुदिया जन ये कला कान्हो कला बरन इ गोपपुर रुदिया जन ज्योति कृष्ण तुम्हारी नाम कह भागवत जनम ज्योति कृष्ण तुम्हारी नाम कह भागवत जनम कही देले देवी चुंबन कला कान्हो कला बरन पुराणटा हमर हिंदू धर्म रे बाहर छी भागवत चारि अक्षर अछि हां ई चारि अक्षरटा के जागा रे जन्म हेतिला आउ के ग के ब के एवं त के से कथा ई चारिटा मिसी कर केनता भागवत हेले माई गो बाबा इटा काल के कोई दिन तेरे काल के आसबार पता नहीं आज केनता आसे तुम काल के आसबो आमोनी अगर मोर काची बुझी भी के काल के खेल में ए मातर काची बुझी तो खरा माथे नेलो तो ना फटा दिन नहीं खेलबा अमाई नेते बा मुनी ना बा हम भाई माई गो बाबा ई कथा कहि देले घर के नब कहता आगो भाक्षरु भक्ति जन्मिला गोरु गोरु ज्ञान उदय हेला बरु बराज्ञ होइछि जात तारु तत्व गुण हेला सतक सुण आग प्राण मत आग देख भागवत क्विज रहिछि देख भागवत क्विज रहिछि ई 96 पृष्ठ सप्त प्राण मित विभीषण लेखे गीत भाक्षर भक्ति जन्म हला भक्ति जन्म भक्ति भक्ति
আচ্ছা আচ্ছা আচ্ছা। সেতি লাগি ভাগবত পড়িকি ভক্তি ভাবরে ভাগবত পড়বার কথা যে অঙ্গর 64 ব্যাজের গোবা পাপ খণ্ডন আছে খণ্ডন আছে আর কানাচি জানিছ গ গ আসিগলা গ ভাগরে ভক্তি জন্মিলা গরু গরু জ্ঞান উদয় হলা যাହାର গুরু নাহি তাহার কিছু নাই କିଛି ନାହିଁ ସଖା ଯଦି ଗୁରୁ ନ କଲା ଲୋକ କାଣା ହେସନ୍ ଘୋର ଅନ୍ଧକାରରେ ରହି ଯାସନ୍ হ্যাঁ ସେଥିଲାଗି ଗରୁ ଗୁରୁ ଜ୍ଞାନ ଉଦୟ ହେଲା ଗୁରୁ ଆମକୁ କିଛି ପଦଟିଏ ଦେଇଥିଲେ ବୋଲିକରି ଆଜି ଆମେ ସଫା ମଧ୍ୟରେ ଅଛୁ আচ্ছা আচ্ছা ଗରୁ ଗୁରୁ ଜ୍ଞାନ ଉଦୟ ହେଲା হ্যাঁ গ ইহাদে আসিগলা ব বরু বৈরাগ্য হইছি যা তোমরা যেন মানে বরা পাগল হইଥିଲେ ବି ভাগবত যদি শুনিদেবে আচ্ছা কর্ণরে যদি ভক্তি ভাবটা লগাই দেবে ସେମାନେ ଭଲ ହେଇ ଯାସନ୍ বলে ভাগবত পড়লা লোক বড় আসত নাই ନାଇଁ ସଖା ভাগবত শুনলা লোক শান্তি পাইছে ଯଦି ବରା ଲୋକ ବି ଭଲ ହେଇଯିବା ମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଭକ୍ତିରେ হ্যাঁ প্রভুঙ্কর ভক্তিরে লীন হই ভাক্ষরে ভক্তি জন্মিলা গরু গরু জ্ঞান উদয় ହେଲା বরু বৈরাগ্য হইଥିଲା হ্যাঁ গ ব ইহাদে আসিল তো তরু তত্ত্ব তত্ত্ব ହେଲା যেনটা কি মূল অক্ষরটা মূল মাইলা জীবশ্রী দেবଙ୍କ সহিত কিম্পা কলি সেই ভলিয়া কথা ভাগবত পঢ়িবা পূର୍ବରୁ ভাগবতর মহিমা জানবার কথা না ভাগবতরে কানা দিছে কানা কি পড়া দিছে পহলা প্রথম পেজটা পঢ়ি দিগরি লাস্ট পেজটা পঢ়ি দেলে সেটা ভাগবত পঢ়ি দেনি বলে নিহে সখা আর গোটে কথা বাবু ভাগবতরে কাহলি কহলে সখা ভাগবতরে কাহ বলে লীলা বিদ্যুৎ কলে পর দেব মানবে অগাচর তত্ত্ব বুঝিলে দুটে ভ্রান্তি ভব সাগর উতরি যাতি পুনি কা বলে গোবিন্দ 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 পদু গলুছি মকরন্দ সে মকরন্দ পাণ করি হেলে তরিলে ব্রজনারী সে ব্রজনারী কপয়রে মন মথাউ নিরন্তরে মন নিরন্তরে রহু হে কৃষ্ণ বলি যাও হে কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উধর রাধব মাই গো না গোবিন্দ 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 পদু গড়ুছি মকরন্দ ই মকরন্দ বলে কাଣା গো মকরন্দ মানে অমৃত বেলে তুমি নি জানো কে নাই নাই মকরন্দ বেলে এটা পাউচ নাই নাই বলে মকরন্দ বলে অমৃত ভগবান শ্রীকৃষ্ণଙ୍କର ପାଦରୁ ଅମୃତ ଝରୁଥିଲା ନାଇଁ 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 କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଦରେ ଅମୃତ ଧରୁ ନାହିଁ ଇହାଦେ ତମେ ତ ମକରନ୍ଦ ଗଲୁଥିଲା ପାଦରୁ ଗଲୁ ସଖା ସେଥିଲାଗି ତ ତତ୍ତ୍ୱ ବୁଝିଲେ ତୁଟେ ଭାନ୍ତି ଭବସାଗର ତରି ଯାଆନ୍ତି আচ্ছা তোর তত্ত্ব বলে যে ভাগবত জ্ঞান বোঝা লাগি গোটে জ্ঞান তত্ত্ব দরকার আগর ସମସ୍ତେ ଅଧା ଲୋକ ବୁଝିଥିବେ ଅଧା ଲୋକ ନେଇ ବୁଝିଥିବେ ନା ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ বলে কাଣା ନା କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଦରେ ମକରନ୍ଦ ଥିଲା তো କାଣା ଦିନେ ଲଳିତା ବିଶାଖା ଏବଂ ତୁମେ କାଣ କରିଥିଲ ଗୋ ମାଇଁ କାଣା କରିଥିନି ଦିନେ ଇନ୍ଦୁରେଖା ମୋ ପାଦକୁ ଚାଟି ଦେଖିଥିଲେ ସଖା চাটি দেখলে ভাই ଆଉ କାଣ କହିଲେ বলি ନା କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଦରେ ପୁରା ଅମୃତ ଯେ ଆମେ ଖାଇଲେ ଅମର ହେଇଯିବ ବୋଲି অমর হয়ে যাবো। ଯେତେବେଳେ ଚାଟି ଦେଖିଲେ ସଖା ମୁଇଁ ତ ଗାବଚରେ ଯାଏସି ଇଆଡେ ଗୋବର ଲାଗିଛେ କେନ୍ତା ବାସୁଥିବା কুকুর কো মারি দিছিল দেখাটা বি ନା ସେତାକେ କହସନ୍ ମକରନ୍ଦ ନାହିଁ কেটাকে ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆପଣ ମାନଙ୍କର ଯେନ୍ ତୁଣ୍ଡରୁ ଯେନ୍ ବାହାରୁଛି ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ন দেলে ন পছে দেব অমৃত বচন কহিব বচনে কি দরিদ্রতা অখিয়া স্বাদ অমৃত যাহা বন্ধুটিয়ে ঘরকে আসলে সম্মান সহিত কথা দেবাটা সেটা হি অমৃত এই কথাটা কইছ ତୁଣ୍ଡରେ ସବୁ କିଛି ଅଛେ ଗୋ ମାଇଁ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ସେଇ ପଦ ଏଖା ଅମୃତ ସାଙ୍ଗେ ସମାନ আচ্ছা সে পদকে কে পিলে যে অমৃত হয়ে গেলে ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ সে অমৃত কে কিয়ে কিয়ে 16 ସହସ୍ର ଗୋପନାରୀ ପିଇଥିଲେ ସଖା সে খাই করে কিয়ে মরিথিলা নেই খাই করে কিয়ে মরিথিলা কহি করে কিয়ে মরিথিলা এবং নেই কহি করে কিয়ে মরিথিলা ସଖା ଉଲଗିଆ ବାବନକେ କାଣା ବୋଲସନ୍ উল্টিয়া চোর কোতাল কে ঢাটে কুটলকে ডাটে ঘরকে আসবা নি তাহলে আমি আর তার উপরে লদি দুইছন ভিতরকে টিকে নেতি সেই পরে স্বয়ং নারায়ণ দেখা তো চৌকি তাকে চৌকি দিলে মকে বস্তা বুঝতে
पारे देते तमर एंता जदी हमें जवान थी तो बेला बाबू एंता लोग के कथा कहला के मैं भूले ही प्रकार भाई खाई करिबी केन मरिছে नहीं खाई करिबी के मरिছে আর কহি করিবি কেন মরিছে আর নি দেখি করিবি কি মরিছে नहीं नहीं कही कर के मरिছে ই কথা हां মাই গো वाह केती मते हटा करस गो आ जदी नहीं कहि पारबले मोर घर तमे पले जा चले जा बिदाड़ी तो ही जाओ আগো নেই কর ঘুমান ঘরাই রতন কেতে প্রশ্ন পচরা সে জানি জানি কেতে পচারু ছ জানি জানি মতে যাহা কলু রে বঞ্চি মারি দেলু রে মতে দেইছু কে প্রেম হরি মাই গো মতে যাহা কলু রে বঞ্চি মারি দেলু রে মতে দেইছু কে প্রেম হরি माई गो इटा है लागे हे कथा छाणी करी काना के मारी देलु फारी देलु मैं काहे के मारू क्या के मार दबा फाड़ी दबा हटा डुबली हंती जेरस को पिने छोड़िया खाई करी किए मरी थिला ने खाई करी किए मरी थिला कही करी किए मरी थिला नहीं कही करी किए मरी थिला ई कथा कहि देले जे हां इटा तो भागवत आगो खाइना पुतना मरिছে জানগো ন খাইনো হনুমলা आगो सूर्य को खाइबा समय रे हनु अच्छा अच्छा निश्चय तार प्राण गला गो सजनी निश्चय तार प्राण गला माई गो खाई करी किए मरथिले जाने छ खाई करी पुतना के मुई मारी थिली गो स्तन फान रे विष जेते बेले भरी करी आसीथिले अच्छा अच्छा करी खाई करी मारी देइथिली ओ तमे खीर खाई कर सेते लगे खाई करी खीर खाई करी मर्डर अट्टे भी हां तमे नारी हत्या करस मर्डर कोला ना कौन सो के मारला पुतना के मारो सब के तो मारू छ ना माई गो खाई करी पुतना मरिथिले अच्छा आ नहीं खाई करी के हनुमान मरिथिले जेते बेले सूर्य को खाइबा लगे जेथिले हनुमान से ने इंद्रंग्र वज्र हाथ रे तांकर मृत्युवरण हेतिला 33 कोटी देवता आसले और वरदान मध्य देथिले जीवन न्यास मध्य देथिले से दिन चिरंजीवी हे गेले हनुमान हां सही दिन चिरंजीवी ही मुई जाइथिले पछे बेल के खे जेतले मुई भी चिरंजीवी आगो कहिण जटायु मरिला जान न देखि दशरथ मला पुण कहा के का बोलो काना कही करे मले बेले बोले सीतांग जेते बेले सीता के रावण छुरी नेला तो से समय जटायु युद्ध करथिले सेही रावणंकर सहित तो तेते बेले काना कले गुटे पुआ के काटी देले सेही रावण तो जटायु श्री राम श्री राम श्री राम बोल के जेते तले पड़ी गले तो सेही सीता मातांगर खबर कहि देले आउ से माने मरी गले देह त्याग कर हां हां सेही रावण चोरी नै छन तमर सीता के प्रभु बोली करी तांकर मृत्यु तांकर मृत्यु हे गेले आ नी देखि करी के मला दशरथ हां नी देखि करी दशरथ राजांगर पितृ पुत्र शोकरे मरी गले बेले रामचंद्र वनवास गला कि रामचंद्र कथा भाभी भाभी करे दशरथंकर मृत्यु हे गेले हय हय आ नी कहि करी के मला के माही गो वाह नी कहि करी के मरसन गो माई के मरसन के मोला केन भी नहीं जानो सोता नहीं जाना बेले घर के जा ने ले जो माही गो आगो कहिना जटायु मरिला जान न देखि दशरथ मला पुण आगो तो आगे देली बुझाई भागवत गीतारू विभीषण कहि आगे भर्ती पट्टा पते कह आ गोटे कथा तो मते नहीं कहलो केंदा जेन पदु गळुछि मकरंद बले से अमृत के किए खाइथिले वैसे पदर अमृत पदर अमृत के किए खाइथिले पदर अमृत के खाइथिले सखा हो काहेला पिला काहेला हसन मगा सुखाने बोलबा तमे सुखा बोला के मैं सुखी जो छे सुखा के मेरे मोर पे दियले दिला
ଧୀରେ ଧୀରେ ଶୁଖି ଗଲ ନା ନେକଡ଼ ବାରିଥିଲା ନାଇଁ ତ ସଖା ଗୁଟେ ହାତ ନାଇଁ ବାଜେ ତାଲିରେ ସରମଲି ପାଞ୍ଚଟା ପତ୍ରେ ହାସି ଖଲି আগর মোর কথা তো উত্তর দিয়তে କାଣା କାଣା ପତ୍ରେ ଛ পদু গড়ুছি মকরন্দ বইল যে সে মকরন্দ বলে অমৃতকে কিয়ে কিয়ে খাইছে পদর অমৃতকে কিଏ କିଏ ପିଇଲେ କିଏ କିଏ ପଦ ଅମୃତ ମାନେ ପିଇଥିଲେ ପିଇଥିଲେ ଭାଗବତର ଭାଗବତର ଭଗବାନଙ୍କର ପ୍ରିୟ ଭକ୍ତ ମାନେ ପିଇଥିଲେ ସଖା କିଏ ପିଇବେ তো কিଏ ଗୌରାଙ୍ଗ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ନିମାଇ ଚରଣ ସାର୍ଥକ୍ୟ ଏବଂ ନମାଇ ଏଇପରି ପାଞ୍ଚଟା ଯେନ୍ଟା କି କଲି ଯୁଗେ ଗୌରାଙ୍ଗ କୀର୍ତ୍ତନ୍ୟ ସାର୍ଥକ୍ୟ ମାନେ ଏମାନେ କାଣା କରିଥିଲେ ନା ଖୋଲ କୀର୍ତ୍ତନରେ ଭାଗବତର ଗୀତା ଲୀଳେ କରି କରି ହରେ କୃଷ୍ଣ ହରେ ରାମ ଜପିଥିଲେ ଆଉ ସେମାନେ ପାନ କରିଥିଲେ ସେମାନେ କାଇ ଅମୃତକେ ଖାଇଥିଲେ ଅମୃତକେ ଖାଇଥିଲେ ଆଚ୍ଛା ଅଧା ପିଇଥିଲେ କାଶୀ ସଖା ବୁଝା ଭାଗବତ ଭାଷା ପଡ଼ିଲେ ଜୀବ ଦୁଃଖ ଦଶା ମୂଢ଼ ମନରେ ଆହା ମୂଢ଼ ମନରେ ପଡ଼ିଲେ ଜୀବ ଦୁଃଖ ଦଶା ମୂଢ଼ ମନରେ মাই গো বাবু কান ডেরি করে শুনো গো মাই ধ্যান ঠিক করে শুনুছি আগ ছাকা পিতিলে কাশি ସିନେମ ଗୋଟେ ଛା অমৃত ଟିଚେ ଖାଲି ପିଇଥିଲେ কাশী ସେତି କେତେ ନିଶା ହେଲା ଦେଖ କାଶୀ ବେଲେ କିଏ ଏଇ ଆମର ସାନ ମାମୁର ପିଲା হু ইজ দ্য কাশী କାଶୀ ଦେବଦେବ ମହାଦେବ ଦିନେ ପିଇଥିଲେ ଗো আচ্ছা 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 আগ ছাকা পি গলে কাশী আহা ছাকা পিতিলে নদিয়া পাশি মূঢ় মনরে আহা মূঢ় মনরে ছাকে পিলে নারদ ঋষি মূঢ় মনরে দিনে নারদ মহর্ষি এই ভাগবতর মদ বলুছ এইটা নেই নেই ଭାଗବତ অমৃত ମୁଦ ପରେ ହୋ ভাগবত গোটে মদ এ এটা একটা ভাগবত একটা নশায় তোমার কহবার মতলব মদ পিলে যেতে নিশানি লাগছি তার 2 গুণা নাশা হেলা ভাগবত হ্যাঁ যে ভাগবত পড়িছে সে হি জানে। সে জানিছে তারপরে কাଣା হয়েছে সখা কাଣା হয়েছে হ্যাঁ ଯେମନ୍କେ ନିଶା ହେଲା କି ଏନ୍ତି কাহাকে নশা হয়েছিল এই ভাগবত কাহাকে নাশা হইতিলা দিনে নারদ মহর্ষিকে নাশা হইতিলা হ্যাঁ, দেবদেব মহাদেবকু এবং নদিয়াবাসীଙ୍କୁ নদিয়াবাসীকে মধ্য হ্যাঁ হ্যাঁ আচ্ছা আচ্ছা ଆଉ କାଣା ହେଇଥିଲା কাଣା হয়েছিল যে পিঠায়ে মদ জানি না পারই সাভেদা ভেদ মূঢ় মনরে আহা মূঢ় মনরে বুঝ পিয় পিয় মদ নাশ মূঢ় মনরে ଗୁହାକରୁ ଗୋଟେ ମାରି ଗଲେ ସଖା ହ ମାନେ ଯିଏ ମଦ ପିସନ୍ ଯେନ୍ତା ଭେଦା ଭେଦ ନେଇ ଜାନନ୍ ତ ଭାଗବତ ଯଦି ପଢବ ସବୁ ତତ୍ତ୍ୱର ଜ୍ଞାନ ପାଇଯିବ ବୋଲି ସବୁ কথা ভুলি করি ভগবানଙ୍କର পদ তোমার মনে রহিছে ହଁ ଆଉ 2 ଦିନ କି 3 ଦିନ ଯଦି ଭାଗବତ ଯଦି ଶୁଣି ଦେଇଛ ମାନେ ପାନ କରିଦେଇଛ ମାନେ ସେଟା ମଦ ନିଶା নশা সেটা যদি পান করে দিছ মানে ভাগবত দিনে নি শুনিলে জীবনটা কেনতা লাগি কইলে সে ভাগবতর অমৃত কে পেয়েছিলে হর নারদ মহর্ষি এবং নদিয়াবাসী বাসী এবং দেবদেব মহাদেব আচ্ছা। এবং ভাগবত কলে কি অনেক গুড়ে ভক্ত মধ্যে পান করবা পান কথা। করে। সেতিলাগি কাঁ বইলে কা বইলে এ মন কৃষ্ণ আশা কর ভবসাগরু হেবু পার পুরিণ মোর ভব জলে কৃষ্ণ সুমনি নৃত্য কলে
ଭାଷ